गुड मॉर्निंग एवरीवन, कैसे हो आप सब? ठीक हो आप सब? मैं ठीक हूँ, बस थोड़ा जुकाम हो गया, बुखार हो गया था, इसलिए आई नहीं लाइव, बंद हो गया था बीच में। ऐसी हालत हो गई, बस पूछो मत। रात को ठंडे पानी से जो हेयर वॉश कर लिया मैंने गलत टाइम पे। अभी इतना टाइम नहीं आया ठंडे पानी से नहाने का। देवांश, और कल ये है ना, पिल्ला ठा के खड़ा था, कुत्ते का बच्चा। ये मानता नहीं है किसी की। खांसी करके आ गया, मुझे और लगाएगा ये। इसको दवाई दी मैंने, तब ठीक हुई इसकी। रात को सो नहीं पा रहा था ये। और दूँ बेटा थोड़ी सी? फिर ले आऊंगा पिल्ले घर में। आज के बाद मत लाइए, ठीक है? झूठा है भाई, दे भी क्या है, यो फेर लिया होगा, धमकाओ इसने। यो पिल्ले ठा लिया बाहर तै, गली के पकड़ के पिल्ले ने गोदी में, और घरां लिया है, और सुआओ था अपने धोरे। के लिया आया? देख, कड़े लिया आया? अच्छा, मतलब तू भी नू कहना चाहो, मैं बात ना मानू। अच्छा, जाई। तोता ल्यावांगे, पिल्ला नहीं। दो तोते ल्यावांगे जोड़े। ये तो नकली के तोते मम्मी, उन तो बह कहे हो, जानन लाग गए हो वे। और लिया कल पिल्ला? खल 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 लाग रहा है करण। और बताओ, आप सब कैसे हो, क्या कर रहे हो? टाइम हो गया 8:30। देख, देख, देख। रुक जा तू, की करने लग गया? ना बेटा, ना, गंदी बात। बाहर फेंक का इसने, जा, जा बाहर फेंक का, बाहर, बाहर। अच्छा बच्चा है ना, बाहर फेंक है। एक मिनट। अरे बाहर उड़े ना फेंकवाती। अरे यार, मम्मी तो। देवांश, उरे ना बेटा, उरे ना एक बार। ट्रैक्टर रहा, देख ट्रैक्टर। ट्रैक्टर ले रहा है ना तू? अक्के मोर ले आया था मेले में उदन। ट्रैक्टर ना ले आया मेरा बेटा, ट्रैक्टर ट्रॉली। कोई बात ना। अरे इब की तो मेला भरा, कोई बताइयो भाई। ट्रैक्टर ना ले आया मेरा बेटा। बैग डंगे ठा लिया तू, ट्रैक्टर ही ले लेता इतना, गुब्बारे का बारे तो बढ़िया। Delhi Police 411 and for the sent request to be in your live video. ये रिक्वेस्ट दिखा क्यों नहीं रहा फिर? आनी चाहिए ना request. Request to co-host shown up here. Request तो आई हुई है, लेकिन है कहाँ पे? चलो कोई नहीं, मैं ढूंढती हूँ, रुको। किसने बंद कर दी भाई? मेरी भी आईडी में गड़बड़ी हुई रहती है कुछ ना कुछ, कभी कुछ तो कभी कुछ। देखो कुछ भी नहीं आ रहा रिक्वेस्ट टू ज्वाइन। मैं डालूंगी स्क्रीनशॉट, देखना तुम। ये देखो, आप लोगों ने रिक्वेस्ट कर रखी है और यहाँ कुछ नहीं आ रहा। ये देखो, ये देखो, स्क्रीनशॉट ले लिया मैंने, अभी दिखाऊंगी मैं, वो स्टोरी पे डालूंगी। No request yet, request to co-host show up here. पता नहीं क्या करते रहते हैं इंस्टा वाले, मेरी आईडी मिलती इनको। नहीं बेटा, ऐसे नहीं करते यार, चिड़चिड़ा स्वभाव हो रहा है जुकाम की वजह से। टैबलेट भी ले ली, आराम तो है लेकिन अभी कई दिन में आराम होगा। सूट भी नहीं उठा के लेके आई मैं। मैं सोच रही थी सूट लेके आऊँ, उनको पहन पहन के वीडियो डालूँ अच्छी अच्छी, क्यूट क्यूट सी। बहुत प्यारे प्यारे सूट सिलवाए मैंने, दो तो ब्लैक सिलवाए, ब्लैक। रुको एक मिनट, फिर ऐड करती हूँ, रुको। ऐसे कैसे हो सकता है यार, ऐड नहीं हो रहे आप लोग? ऐड तो होना चाहिए ना। हाँ, चाय पी ली मैंने, दूसरा कप है मेरा। मेरे को जुकाम हो रखा है यार, बुरा हाल है यार जुकाम में। जुकाम से अच्छा बुखार होता है। इसकी वजह से हुआ है, इसको लगा हुआ था, इसने मुझे लगा दिया। एक है ना ये अच्छी है, देखो चिल्लर पार्टी, इधर आ चिल्लर पार्टी, तू आइयो। ये दिखा क्यों नहीं रहा यहाँ पे आप लोग वीडियो यार? ऐसे कैसे हो सकता है? मैं भी चाह रही थी ऐड करना, मेरी आंखें भी सूज गई। किसी और को भी हो रखा है क्या? मेरे को भी 2 दिन से जुकाम है भयंकर। ये ना, प्लीज ठंडे पानी से मत नहाओ यार कोई भी। बहुत बुरा हाल है हो रखा है। अभी मौसम चेंज नहीं, मतलब चेंज हुआ है, तो ना तो अभी गर्मी है ना अभी ठंड है। हाँ, पड़गी, रुक जा। फिर इतनी तेज टड्डाण की के जरूरत थी? आराम तै भी बोल सकै, पहला इतनी घणी बढ़िया आवाज सै। उल्टी तो पड़ी है, क्या हो गया बेटा, क्यों डरै है? आ जा। 1 मिनट वेट कर, रुक जा तू। के चा पी लूं, चा तै कोई आराम ना होता। अरे आपे ठीक होगा, यो होगा जरूर। काल वा कित धर दी, वा आएगी शीशी। इस तो आराम हो जाएगा ना भाई, दवाई लेनी पड़ेगी। ले। ये हो रहा सब कुछ है। यही बढ़िया दवाई आराम कर देगी जब भाई। हल्का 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 लाग गया। देख, देख। ये ध्यान पकड़। ध्यान। ले मैं पकड़ूं हाथां नै। मुंह खोल, मुंह खोल, मुंह खोल, जल्दी मुंह खोल। नाक पकड़ इसका, नाक भींच पहला। जब खोल लगा मुंह, नाक भींच दे। देवांश, मुंह खोल। मुंह खोल ले। बिना दवाई ठीक क्यूकर होगा? न्यू तो बता दे। बस, बस, और दे दूंगी अगर गेरी तो। बस होगी ना, बस होगी। दे, मैं भी लूँ, देख, देख, या ले ली मन्ने भी। मम्मा भी लेवे। ठीक है, मैं भी लूँ। ले, देख, तेरे सामने लूंगी। ए, ये तो बहुत अच्छी बेटा, मीठी मीठी दवाई है तो। और ना देती, तन्ने ना देती और। दे, ले ली, मन्ने दे दी, देख। बहुत टेस्टी है ये तो, है ना? ठीक है, सॉरी बेटा, आज और नहीं दूंगी बस। ठीक है, पिट्टी करोगे मम्मा की? पिट्टी करोगे मेरी? आजा, कर ले, खड़ा होकर आजा। नहीं, उड़ चल लगा। चल उड़ चल, आजा, आजा, अपनी खाट पे आजा। आजा, आजा, आजा। बैठ, बैठ। चाय पिएगा, चाय? बेटा, दवाई तो जरूर से देनी है। पेट में तोड़ दे लिया, मैं ले आऊंगी ना डॉक्टर। चुप हो जा, रो मत, और दे दूंगी नहीं तो। शांत हो जा, शांत बिल्कुल। चुप। ना, कित्ते ना जाना इसने। ना, मत जा। इब तो जरूर जाएगा। नहीं बेटा, ऐसे नहीं मारते मम्मा को। ले मार ले तो, ले मार ले, ले मार ले। नुक्के पाछे ना मारे हो। देवांश, नहीं बेटा, ऐसे नहीं करते, गंदी बात। सुनो, अपनी गाड़ी लेके आओ, जाओ नाना के पास से, जा, जा गाड़ी लेके आ एक बार। चा पी ले लो। यारी चा। कुण सा कप है मम्मी? मेरा दूसरा है ना? हाँ, दूसरा कप है चाय का। भाई, थोड़ा ध्यान रखो, मौसम बहुत खराब हो रहा है। ना तो यो जाडा, ना यो गर्मी, यो ऐसा मौसम है। हाँ, मैं घणी वो बणूं थी पहलवान, सीले पाणी तै न्हा ली मैं। मैं कहा छोड़ नहीं, गर्मी आ गई। और वारी तो किसे ने सिर धोणा ही नहीं चाहिए रात के टाइम या शाम के टाइम जो है ना, हेयर वॉश मत करया करो कोई भी। सब तै घणी ठंड तो नुए लागे। गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग। बिंदास जाट, वीडियो नहीं डाल रहे हो आजकल जी। सूट ना सिमे मेरे, नहीं ना डालती वीडियो। भाई सूट सिल जाएंगे, पक्का डालूंगी। परसों ल्याऊंगी। आज के वार है? बृहस्पतिवार है ना आज, तो कल है शुक्रवार। मेरे मम्मी पापा का फेर शुरू हो गया, दिखा है। मम्मी यार रुक जाया करो यार, गेर लेण दे, आदत खराब है पापा की, यो ना सुधरे। गेर लेण दे, 20 बार कह ली मन्ने तो, ना मानता, ना मानता तो गेर लेण दे तू। जिस आदमी ने मानना हो ना, वो एक दो बार में मान जाया करे। ना ए मानना अगला, चिढ़ हो रही है अगले ने, और गेरेगा अगला। दिमाग खराब है इसका। ए मम्मी, उरे नै आ जा तू। झाड़ू मन्ने काढ़नी है, गेर लेण दे, गेर लेण दे, आ जा उरे नै। भाई इतनी बीड़ी पीवे मेरा बाबू, मानता नहीं। यो ना मानने, चैनिया में जान न हो रहा, यो ना सुधरे, इब सुधारेगी के? इकी माँ तै ना सुधरे यो। तू आ जा उरे नै, दूसरी की औलाद ने ना सुधारया करे। ना मानना यो, रहण दे। जा रही हूँ आज भिवानी, भिवानी शिफ्ट हो रही हूँ मैं आज। चलना है किसी को? हाँ, बस। रुमाल तो कुछ देगा, रुमाल तो। मत कहा कर, रहने दे, तन्ने मेरा ना मानना। क्यों कहा कर तू? खामखा की लड़ाई है, छोटी छोटी बात की। मत कहा कर, मत कहिए। गेर ए लेण दे, अर उड़े तै झाड़ू मत कढ़ण दे 2-3 दिन, देख आप सुधर जाएगा, मानना ही कोन्या कती। पैज है ना, पीवे हर बगा दे है, पीवे हर बगा दे है। एक आधी बगा। कई बार कह रखी मैंने। अरे जब कोई बात नहीं तो मत कह दे। जब न्यू बेरा भी तन्ने लड़ाई करने के मूड में हो अगला। कोई बात ना, जब कह लेंगे। आड़े तो कोन्या ना किते, उड़े तो सै बस। आगले ने मरणा है, जीणा कोन्या आगले ने। तब वो ये तो कहूँ ना, नू ना मरया जाया करे बीड़ी, चाहे पूरा बंडल पी ले वो दिन का, पूरा बड्डा। न्यू थोड़ी ना मौत आओगी, पर जी दिन भगवान ने लिख दी, उन ना आओगी। थोड़े दिन में ना ये फेफड़े फेल हो जाएंगे, आप समझ में आ जाएगी, फिर मिलते भी कोना फेफड़े। Light comments. पिल्ले लिया और ये ना पिल्ले पाड़ ले और ले आकर। घर में तीन चार पिल्ले ठा लिया, सब गला दिए खांसी, तू कुत्ता खांसी। फिर या क्या ठीक होगी? हो जाएगी ठीक, कोई दिक्कत कोनी। हाँ, छोरी चोद डट्टा है कोन्या। पिल्ले बना, पिल्ले के कुतिया है के पैदा हो जाता उड़े, मेरे क्यों था? ठीक कहूँ जब और पिल्ले मेरा जी है। तेरे मामा तै कहूँ, अरे ल्या दियो रे पिल्ला ही थी, डट्टा ही कोन्या। कह दे पिल्ला ल्या दे मामा मेरे ती, कहिए धोले रंग का पिल्ला, जिसते मेरे खांसी ना हो, कह दे। के ना चाहिए पिल्ला, ना चाहिए। तेरे खांसी होगी, इब न्यू ना चाहिए तने पिल्ला। पाट्या बेरा। चेप्या हांडै था काल उन्नै, कदे उन्नै खाट पे सुआवै है। बेरा ना के हो रहा है, के दिक्कत हो रही है इसमें। ये साथ दिखा तो रहा रिक्वेस्ट टू ज्वाइन, लेकिन कोई रिक्वेस्ट नहीं, नो रिक्वेस्ट येट। इस तरह आराम तो हो जाएगा। रात नै सो गया यो चैन तै, ना तो खांसै था क्यूकर, ना तो खुद सोवै ना सोण दे। दवाई तै तो आराम हुआ था क्या? बाय। जाऊं? ले कर ले कुछ काम। कपड़े धोणे हैं मेरे को, कल मैंने धोए नहीं यार। एक आधी पड़ोस की लुगाई है ना, ये दिमाग खराब करवा दे है खामखा नै, चुगली चाटी कर करके। कल उनके घरां जाकर उनका ताड़ कै आई हूँ जाके। मैं के तो तन्नै मारूँ के, मैं कहा मैं खुद मरूँ। मैं कहा मेरे बस की कोन्या ये सहन करनी ये चीज, मेरा दिमाग बहुत गंदा है, मैं सहन ना कर सकती। शायद काली की बहू म्हारी गली में शामी, दूसरे की लाइफ में बहनचोद इंटरफेयर, दूसरे नै देखणा, दूसरे के कर रहे हैं, के नहीं कर रहे। फिर उड़ै जाके मेरे ताऊ होर के बतावै है, ये नुए तो घरां में पाड़े तवाड़े होवैं हैं कुणब्यां में। हाँ, तो गलत हरकत है ना यार, मरेगी किसी दिन, छोड़ देनी चाहिए इसनै। कोई गोली मार दे, दिमाग खराब हो जाए, फिर की मार दे कोई। किसी घर में कलेश करवावै, चुगली चाटी करना, ये गलत हरकत है। और मेरा तो दिमाग इतना गंदा है, बहनचोद कती मर्डर कर दूँ मैं, सच्ची में है मेरा दिमाग ऐसा यार, ये खुद का भी मार दूँ मैं। और होना भी चाहिए, दुनिया मानना ही कोन्या, शरीफ आदमी ना जीण दे। न्यू नहीं है, पहला ही स्ट्रेस में है बेचारी, टेंशन है इसका, दवाई खा है यार। न्यू नहीं बेरा कि मोह बात जोड़ देंगे। मान ले मेरा बाप कुछ कह था, तब वा क्यों बतावै थी, जाके उड़ै जाके बताया मेरे ताऊ होर के। हमारे घर में पर्सनल कोई रोला होवै, कोई बात होवै, तो हमारे घर का मैटर है। सबके घर में चार बर्तन होंदे, खुड़के भी हैं। उसका मतलब यो ना होता उनके स्वाद ले आगले के, और फिर उननै जाके उड़ै बता दे, उड़ेगी उड़ै, उड़ेगी उड़ै। यो काम वो कराया करता नारायण है भगवान। मन्नै लागे वो खामी नै ले रहा काली की बहू नै। बड़ी उम्र की हो रही है, काकी लागे है, शर्म आनी चाहिए थोड़ी सी। एक की दो लाना गलत बात हो है ये। परसों परले दिन भाई मैं अपना चक्कू मारूं थी, हमारे घर में हो गया कलेश, ठीक है। मेरा दिमाग इतना खराब हो गया उन बातां तै, बस पूछो ना, मैं ना बर्दाश्त ना कर सकती झूठ, गलत चीज, जो सै वो सै, गुस्सा आ जाए फिर मन्नै। फिर मैं वो चक्कू अपने मारण लाग गई, मेरी मम्मी नै वो खोस लिया, मेरी मम्मी को बैठ गया वो चक्कू, तीन चार टाके आए। हाँ तो भरवा ले, मैं ठा ल्याऊंगी, तन्नै बेरा तो सारा है। बतावै के, मन्नै सुणगी, मेरे बहरी थोड़ी ना हूँ, कान सैं मेरे। अक पाणी आला आ गया, लाइव जरूर हूँ मैं, पर दिमाग चारों तरफ चल रहा है मेरा। बस कुछ नहीं, मतलब ये चीज उन मेरे ताऊ चाचा को बताने की क्या जरूरत थी, वहां जाके पाड़े तवाड़े करवाने हों ये। मैं ना इसी बना दी इसे दिमाग की, मैं इसी ना थी, ना इसी चिड़चिड़ी, मैं तो इतनी हंसमुख लड़की थी। मैं पड़ोसियां नै भी शरबत प्याया करती बठा बठा के, हंसी मजाक चुटकले, ऐसा बढ़िया नेचर था मेरा। के करके धर दिया मेरा हाल, ईब मैं उसी ना बन सकती। बेरा नी इसा नेचर क्यों हो गया मेरा, मेरा खुद समझ में ना आती। गुस्सेल होगी मैं नरी, चिड़चिड़ी, गुस्सेल, ये बनाई गई हूँ, ठीक कोन्या। गलत सलत एलम घाल के, खासकर कैरेक्टर की बात आई ना मेरे ऊपर, जब मेरा छो उठ्या। जिसको इतना प्यार करया गया हो सच्चे दिल से, वो आदमी अगर कुछ कर दे ना सिर्फ ज्वेलरी और टुम्मा खातर, कैरेक्टर के ऊपर उंगली, अरे बहुत भारी चीज हो कैरेक्टर, मरते दम तक चाहिए हो है, और उस पे उंगली उठाना। जब आया था मन्नै गुस्सा, जब करी मन्नै ये हरकत इंटरनेट पे, ल्यो, यो कर दिया। और करया भी के है, कुछ गलत थोड़ी ना करया है। मैं ब्याणी चली जाती, मम्मी तै कौन ठा के धरता? काल न्यू कह थी ना चली जा, है ना बेटा? न्यू कह थी ना मम्मा तक चली जा ब्याणी। कौन डरता इनका, पाणी का ड्रम बूझना नहीं था जा। सपोर्टर है यो पूरा मेरा फुल। बस ना, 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 रहण दे। मका मन्ने ब्याणी भेज के यो पाणी का ड्रम कौन धरे था फिर? अरे धरवाया कर उतरवा के ना, 300 रुपये लेण लाग रहा महीने के पाणी के। खुद धर के जाया करे पाणी आले, घणा सर पर चढ़ रहा है गुबाने का। यो किसी दिन मेरे चढ़या ना हाथ है, यो और चढ़ गया ती ने बना दूंगी सही। कि मैं गलत बोल्या तो किसी दिन। हाँ, पाणी भी देख जागा यो, किस जागा भूंडू हर नहीं भर के जाता। फिर गलत बोलेगा तो पिटाएगा, गलत बोल देगा तो किसी दिन। अर तो कह दिया अगर इस ते धरया जाएगा भर के। फिर प्यार ते करवाण की कहूँ मैं, प्यार ते मान जाए तो बहुत बढ़िया है। कई लोग हो हैं प्यार की भाषा ना समझते, अकड़ू हा है यो। धरवा लिया कर, फिर प्यार ते बोल के पैंडी पे धरवा लिया कर, दगा धर ज्या तो। एक दिन ये ने कही थी, नु बोला, "म्हारा भीतर धरण का काम कोन्या।" हाँ। आज ही जाऊँ मैं, ना जाऊँ कल ना, आज जाऊँ। आज लेके आऊँ भाई ठा के अपने सूट। फिर अपनी तैयारी बैठावा। मेरी तबीयत खराब हो गई थी ना, मैं ब्याणी जाण आली थी रितु सैन के उसमें सिलाई सीखण थी सेंटर में। तो लेकिन जुकाम खांसी होगी, बुखार हो गया, फिर सोची ठीक हो जाऊँ, चली जाऊँगी। थोड़ा केयर करना चाहिए। मेरा न जाण ने जी ना करता यार। मैंने सोचो घर पे ही सीख लूँ मैं, साइड में अप डाउन कर लूँ। मम्मी पापा बिना जी ना लागता अकेली का। मैं पीजी में रह ना सकती, मैं वा छोरी कोना अकेली रह लूँ कमरे पे, पीजी में, फ्लैट में ना। मेरा न मेरे मम्मी पापा के जी ना लागता। और डर तो जब लागे जब कदे ये मर गए तो क्या होगा मेरा, क्यूकर जीवांगे यार। सब सोचते होंगे ना या बात, म्हारे माँ बाप किसी दिन चले गए फिर क्या होगा। बहुत डर लागे इस चीज तै मन्ने। एक बार गई थी मैं सोनीपत पीजी में, पूरे महीने का देके पीजी के 6000, 10 दिन भी ना डटी। वा भी एक दोस्त बन गई थी आरती, उसकी गैल लिकड़ गया टाइम और उल्टी आ गई। फिर मैं कहा, "मम्मी मेरा जी ना लागता," बुखार चढ़ गया। मम्मी पापा बिना कति जी कोन लागता। बेरा ना मेरे गैल के रासा है और मेरा के होगा। When is your date in Bahadurgarh court and by what time will you come? Bahadurgarh में है 14 तारीख, इब आण आली है। आज क्या होली? आज होली 2 मई, ठीक है। कल मेरे भाई का जन्मदिन है, 3 मई का। पर के है, बातें ना करते यार। कल भी फोन करया मैंने अपनी भाभी धोरै, दो तीन बार बोली, मैं कहा, "हेलो, हेलो, हेलो, भाभी, भाभी।" ना बोलते, क्योंकि मैं प्यार करती हूँ, इसलिए झुक जाती हूँ मैं, जिससे प्यार करती हूँ ना उसके सामने। लेकिन सामने वाला कुछ समझता ही कोन्या, के करे फिर भाई, इसतै फालतू तो और के कर सके। भाई धोरै फोन करया इन्होंने, है ना, मुझे पता है क्या बोला था, जब मैं उड़ै जापे में थी ना, जब मेरी खराब माटी हो रही थी कति, कोई जापा काढणिया ने था, जब मेरा भाई फोन पे न्यू बोल्या, "बहनचोद गंदी रंडी, म्हारे घरां मत आ जाइए।" देख लियो, छोटी बात ना थी, एक बहुत बड़ी बात थी। अर मेरा विश्वास भी ना होया था। माजरे का एक अंकल है पॉलिटिक्स, विजेंद्र माजरा, वो बोले, "ले, तेरा भाई न्यू न्यू बोल रहा है सुनैना, और बहुत ज़्यादा गुस्से में है।" जापे के टाइम में तो कम तै कम दया करनी थी। बहनचोद किसा शरीर हो जा है एक औरत का। कोई दया धर्म ना मेरे भाई के थोड़ी बहुत भी। और फिर मन्नै के कही बेरा है, मखा मेरा भाई न्यू ना कह सकता उस अंकल तै। मखा अंकल तू झूठ बोल रहा है, इसा कोना। मखा मेरा भाई इतना गलत ना बोले। हाँ, वो कह देगा कि अड़ै मत आइए, न्यू क्यूकर कह सकै, रंडी, कुत्ती, ये वो। उसके बाद उसका खुद फोन आया मेरे धोरै, अर मन्नै ज्यूकर फोन ठा ना, सांस भी ना लेवै, "बहनचोद गंदी, कुत्ती, रंडी, घटिया, आड़ै मत आ जाइए।" इसलिए मन्नै रंडी की ढाल आड़ै बिहेव करया। बेरा लाग गया रंडी के हो है। मेरे भाई नै भी, मेरे ताऊ आळ्यां नै भी, रंडी तो कोन्या मैं, पर दिखाया मन्नै अब किस तरह की होती है रंडियाँ और कैसा लगता है बहन को इस रूप में देख के। यो गुस्सा है और कुछ भी कोन्या। और बेरा मैं जापे में तै आई कोन्या, 2 महीने वहीं रही, खुद जापा निकाल्या, करवा चौथ भी करया, कमोइया का भी करया व्रत। और वो बहनचोद नै कुछ काम नहीं करया, सारा मेरे धोरै करवाया। और मैं दुखी करी वा न्यारी, सेक्स करया था मेरे साथ, मेरे टाके टूट गए तीन, लगवाए मेरी मम्मी नै। इसी इसी चीज झेली है मन्नै, 10 दिन की जच्चा थाने में खड़ी कर दी ले जाके, कोई शर्म लिहाज नहीं, इंसानियत नाम की चीज नहीं। 100 ग्राम घी देण जोगे भी नहीं हुए। फिर मेरे माँ बाप गए ना 22 तारीख नै बेचारे, दया आवै बेटी की, के करै। ये गूंद घी की लेके गए, तै न्यू बोल्या, "बाजली आळ्यां के घी नै नाली में खंडा दूंगा, ना तो खुद घी देवै, ना मन्नै खाण दे।" ताला मार दिया उसका ड्राम के, अर चाबी ऑफिस में लेके गए। ऐसा ऐसा बिहेव करया है। इसे इसे लोग इंसान नहीं होते। और फिर न्यू कह दे हैं, "मैं भूल जाऊं सब कुछ।" 2 महीने काट के आई उड़ै, दिवाली भी मना के आई, पूरी सब्जी, हलवा, सब कुछ बनाया, पूजा पाठ करी लक्ष्मी माँ की। इतना मिसबिहेव सहते हुए भी करवा चौथ करया उस बहनचोद का, भूंडी शक्ल के का मन्नै। ये सब मुझे फद्दू समझ रहे थे, पागल, क्योंकि मैं कदर कर रही थी ना। कदर करने वाले पागल होते हैं, ये बता देती हूँ आज मैं आप लोगों को। जितना आप किसी की कदर करोगे, प्यार करोगे, उसका गलत व्यवहार सह के भी उसके आगे हाथ जोड़ोगे, उसको प्यार दोगे ना, वो सोचेगा फद्दू है यार, या तो मजबूर सै या कुछ कोन्या। मेरे भाई की वजह से मैं अपने घर नहीं आई। मेरे माँ बाप नै न्यू कही, "बेटा तू घरां चाल," लेण गए थे मन्नै ये। मखा ना पापा, मेरे भाई नै न्यू कही है, अक रंडी कुत्ती म्हारे घरां मत आ जाइए। मैं घरां नहीं आई मेरे भाई। गूंजै थी वे कानां में आवाज। मखा ना पापा, थम दो टूक खाणे उनके, छोरी नै छोड़ दो थम। मन्नै तो सोच ला, मैं मरी बराबर हूँ, चाहे मैं मरूँ जीऊँ कुछ हो, मैं ना जाऊँ उड़ै तै, आऊँ कोन्या, जाओ तम। मेरी सासू नै कलेश कर दिया उड़ै बाहर, न्यू लोग कट्ठे कर रही चिपटाण थी मेरे माँ बाबू के, जितने बेचारे घी लेके गए ना। इतना फायदा उठाया है इननै शरीफ आदमी का, बेहद। वो तो मैं बीच में कूद गई कती जाके जापे में, मेरी मम्मी मन्नै पकड़ पकड़ खींचै, मैं जाऊँ, मखा मम्मी छोड़ मन्नै तू बस, बाप दिख्या ना जा यार न्यू, बाप कै कोई हाथ ला दे। उसे टाइम कह दी थी न्यू कती, मखा मेरे बाप कै किसे नै हाथ ला दिया ना, कच्चा नै खा जाऊंगी। जापे की दे थी यार, देख लो, इसे इसे कांड करे इननै। फिर न्यू कह दे सै, के माफी दूँ इननै मैं, कोर्ट में माफी दूँ इननै मैं? अरे के माफी दे इसे इंसान नै, काला मुंह कर कर इनकै लित्तर मारने चाहिए, वे भी छड़े के, छड़े सूला के। मेरी देही इननै खराब करी, आज कोई ठीक कर देगा? बताओ कौन करेगा ठीक? यो नुकसान कौन भुगतेगा? याद आ जाए एकदम तो सब, देख कड़ै पूछ गई मैं, छोड़ो। 2.5 साल हो गए इन बातां नै, आज भी मेरे अंदर है ये बात। अरे फिर भाई तै बात करने की कोशिश करी, कॉल करया, लेकिन बोलते कोन्या। क्यों, के कसूर कर दिया ऐसा? या आधी डिप्रेशन तो मैं अपने भाई की वजह तै आई हूँ। भाई बाहण की स्ट्रॉन्ग रीढ़ की हड्डी होया करे। अर मेरी भाभी, जिस दिन तै मेरी भाभी घर आई ना, म्हारे तो फोटो भी पाड़ दिए दोनों बाहण भाइयां के बीच में, तो दिन चढ़ चढ़। इब एक भी फोटो कोन्या म्हारा, मेरा अर मेरे भाई का घर में। अगर बहनचोद इसी भाभी घर में आवे ना, मैं तन्ने इतनी राजी हो रही थी मैं, मेरी भाभी आओगी, लत्ते धो दिए भाभी के। जचा राखी अलमारी में, न्यू बेरा होता ना अक भाभी इसी हो है। मैं माँ कसम यार, इसी भाभी किसे कै नहीं आनी चाहिए, दही है कि वहाँ। अर फोन करया अर बोली मैं, भाभी, भाभी, भाभी। भाभी बोलती है कोन्या, क्योंकि मैं झुकती हूँ, मैं प्यार करती हूँ ना, वो क्या है ना कि प्यार करती हूँ। मन्ने कोई ठा ले जाओ अड़े तै, मैं तन्ने सोचूं, मन्ने कोई ठा ले जा, मन्ने कोई ठीक कर दे। तो इसी ठीक कर दे, अगर दुनिया भी न्यू कह, खा सुनैना कती ओके होगी। फिर रोण लाग गई भाई। न्यू ना आई मैं, किस मुंह ने लेके बड़े यार घर में। भाई गाल दे दे, फिर वो घर में ना बड़या जा। बाहण तै 2 महीने काढ़ आई फिर मैं उड़ै। होद में तो पाणी भरना, बोझ ठाणा, कोई ठाया करे कदे, कोई ना ठाती। अर 18 तारीख ने सीले पाणी तै नहा ली, दोनों यो पैदा होया था। नहा नू के ठंडे पाणी तै, अर बुरश भी करी, सारे रूल तोड़ दिए। फिर जो जापे मैंने कहा नहीं फॉलो करना है, तोड़ दिए वे सारे। मगर दांत भी पड़े बहनचोद के, पड़न दो, सारे पड़ जाओ। लेकिन कुछ ना होया ऐसा, ना कोई मैं सनपात में आई, ना मेरे कोई दांत टूटे। ये जितने जापे के रूल बना रखे। हाँ, लेकिन एक कमी तो होगी, डिप्रेशन में आ गई यार, और कुछ ना होया। जी तो मेरा ऐसा करे है, अगर मेरा कोई बदला लेणी आओ, लेकिन कोई ना है। 2 साल ती देख्या कोई, कोई मन्ने समझे, कोई बदला ले, लेकिन नहीं, सब बहनचोद छोरी तै बतलाण के मारे फोन पे, मैं तेरा भाई बन जाऊंगा, मैं तेरा दोस्त बन जाऊंगा, बतलाण के मारे झूठ बोला। 10 एक दिन रुक जा, म्हारे चणाई चल रही है। कई है, मेरा नाम याद है उनके, हाड़े पाओगे वे छोरे चौधे कित जाएंगे। और फिर उन तै बतलाया थोड़ी ना करती मैं। न्यू कह दिया करती, काम करना होता है इस साथ, भाण वो समझता हो तो वो भी साथ दे देगा। सारी झूठ हो, कोई किसी का दर्द ना समझता, अपना दर्द खुद समझना पड़े है। कोई भाई किसी का ना होता, कोई भाभी किसी की ना होती। बेशक भले मैं प्यार करूँ, मैं उनतै बुरा ना सोचती, उनका घर बस्या रहो, आराम तै रहो, लेकिन यार अपनी भाण की तो ये हालत नहीं करनी चाहिए। कम तै कम यार मैं की जमीन बंटवाऊँ अक मैं यो घर ले जाऊंगी। मैं जै मर भी गई काल ने तो मैं लेके के जाऊंगी गैला? ना तो मेरी कोई नाम ना चालनी, ठीक है, ना मैं आड़ै हिस्सा बंटवाऊँ। मैं तो मर जाऊंगी तो लेके के जाऊंगी? कुछ भी ना। भाई के लिए तो मैं मर ली, मेरे भाई के लिए तो समाज जरूरी मेरे भाई थी। मेरे माँ बाप इसे होया करे ना बड़को, माँ बाप ना सोचते, माँ बाप साथ दिया करे। मेरे तो बेचारे दे भी थे, पर मैं इसी हूँ। अरे वो जो बताऊँ ना अंकल माजरिया, वो मेरा के बोले उड़ै जाके, दो बोले वो इसे फैसला कराने पंचायती रह रहे हैं। आइसक्रीम खावे बहनचोद, उड़ै तो रोला माच रहा। हमें पापा तो लेके 500 एक रुपये दिए। ये पॉलिटिशियन है कि बताऊँ तुमने, वो जो हाथ जोड़ के उसके फोटो लागे रहे है ना, न्यू रा रामवीर भाई 500 एक रुपये दिया, आइसक्रीम खानी है। ले जाए 500 रुपये और खा के तो 70 एक की आई होगी आइसक्रीम, न्यू भी ना उल्टे दे दे रुपये। इसे ये पॉलिटिशियन है, यो बिजेंद्र माजरा दे ओड़ है, अपना माजरा है बादली सारे। दूसरे के रोले में बड़ेगा स्वादू ले स्वाद, कोई किस्से का ना है। और फिर मन्ने उड़ै नीचा दिखाया या न्यू भी कोन्या भाई, मतलब न्यू बोला मन्ने जान के गई थी बेटी। देखियो, देखियो झटका, थमने कुछ दिखाऊंगी। देखियो, ये गाल में। हाँ, के पकड़ूं? ये बात होगी। चल, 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 चल। चल, कुत्ता मार गया इनकी, कुतिया मार गया। देख लेंगे ना। आज बोले के दर्द हो रहा है। आजा, आजा बेटा, हैं? आजा। आजा, भीतर आजा, चल। अरे, के हो रहा है? कुछ ना, आज कुत्ता मार गया, कुतिया ने मार गया कोई। फिर ते तू दाह संस्कार करके आओगी? मैं क्यों कर का, मार गया कोई, तो गाड़ी वाला। हाँ। गाड़ी आले रात ने पी के और थोड़े थोड़े चक्कर आड़े का जा थे बस। ये बरस में नंदे का बाणा पकड़ा नहीं थे, फिर म्हारा बाणा, नंदे का बाणा म्हारा, फिर आगे शुक्र के बाणे का जाने लगे। मम्मी कबाड़िया काढ़। रिकॉर्डिंग कटवा लो, कैमरे लाग रे गाल में, और नंबर ले लो और थाने में मारो रिपोर्ट साले की। हाँ। रिकॉर्डिंग आ जाए। तो। मगर सुनील काट रखो। रिकॉर्डिंग कटवा लो। और हाँ। बोली काट कबाड़िया। अरे इन्ना कबाड़ा का हाथ लान दे, बस दे नाड़ पे मारी है। अब आगले ने बेरा माता न्यू हाथ ला। कोटाने सी की बात सही है। हैं, न्यू बता गाल में बस 11 कुत्ता बजे। ताऊंगे, पी खा का आड़े बदर तारेंगे। मगर के है, कदे सकाए आण दे। और मरुड़े तो कही, मगर बोल वाले चले जाओ, और ना तो नाड़ तरवा के जाओ, अगले दिन सोचे नहीं बैठे हैं। फिर रिपोर्ट दे दे थाने में। सुनील और कटवाऊंगी। हाँ, हाँ, नंबर ले और रिपोर्ट दे उसकी। तो कोई की न बसण ना दे गाल में। गाड़ी भी नहीं ना थी, गाड़ी का रंग म्हारी गाड़ी जैसा था, और वैगनआर गाड़ी थी, तो पछाण ली मन्ने। हाँ। बेरा री सारी सब के हम लकड़िया है। 2 मिनट लग गई। हाँ। जब बेरा लाग गया कौन था। न्यू तो। अरे बबली का पापा था। हाँ। तो पड़ोस में इतना वो मन्ना न्यू बोल्या, "ए मीना थी, मैं थी, पूनम थी।" हाँ। मैं बोली, "एक छोरा जा था पर एक, वो पछाणा कोनी।" हाँ। न्यू बोला, "रो बबली, बबली की माँ भाजी जा।" हाँ, फिर दोनों की चोट लगी। हो जा। हाँ। की हो गया, ये दिमाग तन बेरा भाई। बोला, "की चोट लगी, वो पछाणा कोनी।" मैं बोली, "कौन था?" तू सिमला ना बेरा कौन था। और? बोला, "छोरी तो वही इनकी थी।" हाँ, हाँ। और तो मैं बोली, मैं कहा, हो जाया करे, हो जाया थोड़ी घणी। मरोड़ा हो गया, फिर ये मैं खुश हूँ। और तने, हम तो जब भी न्यू बूझण आए, मैं कहा, बोल, कित गई? मैं कहा, मन पट्टी करवा जब भी न्यू सोचा रही, वो रात ने, रात का गदर है, म्हारा कत्ती, रात का देखा, पापा न्यू कहा था, जा, आज दिन में पा जाने, मेरे कबाड़ी इधर रखा था। अच्छा, मैं कहा, नाड़ पे कुत्ते ने मार गया। क्यों तो मारे, साले का वो ले ले, नंबर ले, नंबर प्लेट पे कंप्लेंट दर्ज करवाओ। हम गेट खोलण की कदी तारक में थे, मैं गेट खोले, खोलते, खोलते, एक जणा तीना में ते एक का तो जरूर आवे। कै जणे थे, देख लिए गाड़ी में? ना, चार थे, सारे थे। न्यू आवाज आवे, जड़े सी थे। दीदी, या तो मार गेट में ले, छो मैं मार तार ले, देखी, इतनी ना करती पड़ोस में। फिर हम ही के नाम ले आया, वह ना गाड़ी ले ली। किन करती हो, बता। अच्छा, मैं तो गाड़ी का नंबर आओगा, जादूगर आ रहा, कैमरा भी है, ना तो मीना सुनाए। गाल में कोई किसी की बात में इंटरफेयर ना करता, तू अपना घर सब चला। रोले माचे, की कहना माचे? या अपना घर चला रही, मैं अपना घर चला रही। सब कहो, रोले किस वो तो इतना है, इतने न्यू बोल पड़े। आगे बबली का पापा ही छोरा, गोदी तो उतर उतर जा था। सारी बार बोल रहा हूँ। अतन ले वो बबली ले। कोई बात थोड़ी था, और तो मैं बोली, इतनी हमने कही, मैं बबली का भी छो कती ना डटता, मैं कहा, या भी मैं कहा, फिर करके, फिर मैं कहा, ले आंडेगी। मन्ने इस तनु गई थी, मगर गाल में कोई के कह, तू मन्ने बता, के कह, कोई गाल में। मना कहता बबली, कोई भी की है ना, के मना कहता। वो एक कहूँ खामखा ने कोई किस्से ने के मना थोड़ा घणा कर दे है, उन्हें तो फिर देखे, मान ले, चाहे मैं कर दूँ, टूसी गए कर दूँ, मैं थोड़ा नुए धक्का मार दूँ, टूसी गए। थोड़ी अन पाछे न्यू तो होगी, टूसी, टूसी भूख धक्का मारे। ये बात का तो कोई दब्बा को नरिया बता दे, तो के दिक्कत है? मान ले, मैं तेरे का चाहे के मारूँ धक्का। और कह दूँ, थोड़ी हम तम देख लो, तू तो न्यू तो कहेगी कि टूसी, टूसी भूख धक्का मारे। मान ले, तन्ने चाहे थोड़ा लाया, चाहे घणा लाया। कुछ ना करती है तो। और तने अपनी गाल से की, किस गाल भी वो कुत्ता इतना ठाडा सुथरा कुत्ता था, अब कत्ती इतना बढ़िया। हाँ, और उड़ उनकी माँ रोती आंटी है। देखा समझ नहीं। बताऊं? जिस हाँ, तू तो सोए जा, रात में तो उठा कर ना। आजा। मार गया इनके, तड़के टुस्सी भी रोवा था। आजा, आजा। बता, कुत्ते पे भी के वो काटे है दुश्मनी। हाँ, हाँ। ए, कुत्ते बेचारे के गए हैं। कल रात ने क्यों ना खोले गेट? कट्ठी कर ले गाल ने, सारी ने बुला ले, सारी कट्ठी हो जाए। बता, तने कौन थमने साथ ना दे गली में, सब खड़े हैं, कोई ना किसे ना वो करता। एक बार रुक्का मार दे गाल में लिकड़ के, उड़े ना चाम उतर जाए दोनों का, चारवां का। और गाल में लिकड़े, कोई ना लिकड़ता मैं। फिर दादा रुक्का मारे, रुक्का मारे गाल में, न्यू की ने बेरा लागा सुत्या ने, किसने बेरा के हो गया? गाल में ना लिकड़ता। हाँ, भाज ले, कोई ना लिकड़ता। हाँ। कल मैं कवाड़ बंद रहे थे, रात में कौन लिकड़ेगा? कोई की मार जा, कोई ना लिकड़ता। हाँ, हाँ। और 10 बजे का लेकर 1:30 बजे ताई। नू तो कुत्ता ने मार दिया, माणसा ने मार दिया, इसे बधाई हांडे हैं। और नू तो। और फिर मारी गाल में थड़। हाँ। रात नान का काम। काम के बता। अच्छी लिकड़वा कर अच्छा वो करे। नू यही गाल ना, नू का हम हमारी गाल में, नू में ना कोई समेटी ना कोई सलपेड़ी, हाँ। सब डाला गाल ठीक है। हाँ। ना ही गाल में की है, लेण का मतलब ना दे। ना नू तो एक छोरा भी जाया करी गाल में, तो बुलेट वाला बड़बड़ बड़बड़, कई दिन हो गए, मैंने तो 2-3 दिन देखते अड़े तो बेरा ना कौन। ये बेरा की ना कौन चढ़ा रखे। हाँ। कई बार देख लिया मैंने तो, और बालक से छोटे छोटे, कुछ आ जा लिकड़ गए एकदम, तो इतनी तेज मोटरसाइकिल चला के ले जाए। मान ले यो देवांश आ जाए, इनका आ जा लिकड़ गए बाहर देने। हाँ। हाँ। तने रुक्का मारना था, देख शीशे फोड़ू है, छोरी चोद के गई। बढ़िया, मेरी फ्रस्ट्रेशन उतर जाएगा, देख लाग जाएगा। बताई होती तने लिकड़ के। गाड़ी। तू लिकड़ के ना पाया फिर वो मेरे ऊपर नहीं चढ़ाई गाड़ी उसने। बड़ी हो बच्ची। हाँ। और तू तो भागे को तेरा फिर खाया है कोन्या। इतनी सी बच्ची मेरे ऊपर गाड़ी चढ़ा दी। इनके बाद में, हाँ। लिकड़े क्यों ना, ना लिकड़े, अच्छा लिकड़े बाहर, नू के अड़े गुट करेंगे गाल में। हाँ। रुक्का मार देती एक बार, चल्ली मार देती, देख सारे लिकड़ते बाहर, मैं तो जरूर लिकड़ती, और किसी का बेरा नहीं गाल में मने। हाँ। तो लिकड़वा ले नंबर, कंप्लेंट दे उसकी, हर चाल मैं चालू कहती हूँ कंप्लेंट दे। हाँ। पता लगवाओ उसका कौन सा है। मारे ना छोड़ रखे उनने, अब मार दो एक आध दिन। अम्बे, थारे ताड़ा ये चक्कू चलाना होंगे। वो खान पर या नो। कुछ कोने वे। मेरे दो आदमी। अम्बे। तो बढ़िया, मैं भी। मेरा काली तो स्कॉर्पियो लगा रखी है हमारी गैल उड़े अड्डे पर। तेरे 10 की कोने ऊपर देने उड़ान। स्कॉर्पियो वो ना, बोलेरो है। मेरा वो पैसे वाला हमारे। अम्बे। हाँ। कौन की लोग भेज दिया उनने मेरा को। नो बोला ना, हाँ। पूरा कौन ना पैसे दे रखे, कल बता। वो तो काका ने हला दिया था पकड़ कर, भीतर बैठा था जब तू दर्द होया था। और हमारी गाड़ी ला रखी तो स्कॉर्पियो काली। ए बात स्कॉर्पियो से फोन जब जाने जी वो घर आवे और घर आवे। स्कॉर्पियो कौन है, कै बार बताऊं, बोलेरो है। ये क्या करे, उड़े एक दिन हम बदरगढ़ गए ना, जब नु करा, उड़े खड़े हुए मोड़ पे। वे मुखबर है गांव के, वे उनका काम में हो, दो बोलेरो है, दो सै बोलेरो ही गांव में, काले शीशे वाली। हमारी गाड़ी तो बहुत लगा रखी है तो। हाँ। गाल के सारे फटे। गाल का तू है ना, एक बार नू कह देती ना लिकड़ के बाहर, चेली मार दे, चाहे कोई छोरी चोद ना लिकड़ होए। और तू एक बार मार दे बस, आवाज देखा कुड़े तोड़ू है गेर के सालिया ने। जब दो तीन पुलिस वाले पीट दिए मने, तब ये के थे। मैं तो नहीं सोची। हाँ। मैं कहा ना सच्ची पूछे, मैं उनका मेरा सब भी पुलिस वाली के झुंड पाट दिए मने पकड़ के गेर के। चटकनी बंद करके दे आ खड़ी गवाह। घणी बोल रही थी, बकवास करे थी। अरे एसएचओ के भूंडे मारे, पाड़ गिरी होती हुई शर्ट मने, करड़ाई लपट गई थी, गंडवे का साले का। ना, मैं तैने संभालू है, मैं तो नहीं सोची बबली ने, मैं तो कुछ देखा, मैं कहा, मेरे धोरे खोखरी धरी है, इतनी पैनी है छोरी चोद की, मड़ी लाग जाए ना, नेड़ पार जागी। कवाड़ी मेरे धोरे की पैनी है। अड़ धरी भीतर। एक बार तू रुक्का मार दे अगर गाल में लिकड़ के। और तो जब पुलिस बुलाई हमने, जब गए और तो रिकॉर्डिंग कर ले जाओ पूरा सारा। हाँ, तब पीछे ना आया रात में फोन। तू बेटा बता दिया कर। हाँ, भाई का कोई सी दवा रखी। अरे एक गाल का ग्रुप बना ले, व्हाट्सएप ग्रुप पर एक मारो और कोई लिकड़े ना, सारी गाल लिकड़ कर तोड़ दे साले ने। एक्का हो ना गाल का, एक्का बहुत बाहर हो है। हाँ, न्यू एक कहूँ तो ना। अरे तो दिन का ना जागा तू आ। आपस में चुगली चाटे सब कर लिया करें, उनका रोला हो रहा है, उनका रोला हो रहा है, वो एक्का होना चाहिए गाल में। भाई उनका होया आज रोला, आज उनका होया, वो सबका है, कोई भीतर दब जाए, कोई उघड़ जाए है, ठीक है, वो सबका है चाची। अरे फिर एक बार लिकड़ते ना बाहर, लिकड़ के न्यू बताते हैं कि भाई न्यू है। जब तो बेरा लागता, क्यों उससे थोड़ी थोड़ी। एक था जाता ना, तीन आप पे फैल जाते। और हमारी घर तो करने लग रहे हैं, दुनिया के बेरा। अरे मोटरसाइकिल पे भी आवे, बुलेट लेके, बड़ बड़ बड़। ये मेरा कौन सा छोड़ छोड़ के। बदनामी करे हमारी। रुक्का मार दिया और लिकड़ के। और ना तो मेरे कवाड़ा के मार दिया और दो हाथ। इब्बे तोड़ू साळ्यां ने, बहन चोदां ने मार दूंगी मैं किसे ने, किसे मरेगा कोई एक। न्यू नहीं बेरा कौन छोरी चोद मरेगा। लग तो रख्या ही है। दादा नु कहा, कोई ना लिकड़े, कोई ना लिकड़े, तो हम लिकड़ांगे। तू रुक्का मार और मैं लिकड़ूंगी, बोल। अरे जब भाभी कवाड़ तो बजा दे आके, छोरी चोद के गेर के तोड़ दे अड़े, पकड़ के। ये मजाल अड़े कोई बड़ जा। मेरा उतने छोरा जाता, कल लेगी बात से। बुलेट पे वो। तेज बजा रहे। एक बुलेट ने डेढ़ बार ना का भट भट। हम रे। मेरा वो बहुत छो उठे। भीतर मेरे भी छो उठे, मैं भाई करड़ा है मचोरा, कोई डटता है कोनी। अरे, अरे, मारे, मारे। हाँ। थोड़ी सी ताड़ मारा करे, थोड़ी उड़ा ना। पूरा तो तीन बकरा है हमारे बारह में, तीन बकरा है। हाँ। मेरा आउट वो तो रखी नहीं, ना के दोरा ढूंढ के ले आए थे हम। तू तो ऑर्डर मेरी देख ले। एक बार आ तो गया ना तो दोनों जागी नाड़। ते काका की देख लेंगे। सॉरी, दो ग्यारह ना छोड़ दे यार। हाँ। मेरे धोरे धरी लको के धर रखी, ले दिखाया ना करे, वो अलाउड को नहीं। तीन चार दिन, कै दिन की बात होगी, पाँच छह दिन की होगी। हाँ। नानू तो सही। हाँ, हमारी गाल में पड़ोसी ना बताओ, तो तारे मच जा। हाँ, पड़ोसी ना बताओ, तो पड़ोसी की मदद होया करे। हम तो आप ही सच मानस ने बताओ, तड़के मारे ने बताओ। हमने बेरा है। पर सुना बेरा था। तो में क्या हो गया? बालक का जल। मशीन थोड़ी इसका बालक करके। अरे, घर में अलग बात हो, रोला माचना। बाहर का कोई आके रड़े, इतनी हिम्मत हो जाए ना, फिर गलत से वो। हाँ। अच्छा। उधर बारिश सी आ रही थी ना थोड़ी ही, तो कोई किसका वसंत कोई, मैं इसने पिनवाण ले जा रही थी उधर नजफगढ़, इसने जो ले रखी यार, तो बारिश आ रही थी, बस कोई आई कोनी, तीन चार गाड़ी आले लिकड़ के, मैंने लिफ्ट ले ली, मका ले कोई ना छोड़ देगा उड़े थी, बैठ गई मैं यार, तनु बोल्या कड़े जाना है, मका बादली जाना है। बोले, मैं बादली ये छोड़ दूंगा, कोई दिक्कत कोना। मका हो कौन आप, न्यू तो बताओ। बोले, मैं पुलिस आला हूँ वसंत कुंज ते। तो मैं बोली, गाड़ी के भी मार दिए लॉक। मैं बोली, मका पुलिस आला है? न्यू बोला, दे यार टोपी धरी यार, ये भी गाड़ी में तो मेरा मत उतर जी, मेरा तो धक्का बैठ गया। मैं बहन चोद, वे मारे थे पक्का, उनने का भेज्या उड़े हो। मने ना सीधी चाची वो है गाड़ी, मका इन्हें खोल। और चलती में खोल भी तो ना सकते। वो छोरी चोद के ढूंढण लाग रही, मैं पा नहीं रहा वो। गाड़ी हम 10 बजे दवाई लिया यार, देखी। रोज तक का ले आवे, हाँ। जो काम होगा ना, वो अपना जाएगा, और करका। करका होगा, न्यू बता दीजिए। ये बात की कौन को बोले, हाँ, कोई पड़ोसी के की। बड़ी किसी गलत बोलती हो, अपने फोन में मारे, सीधा छोड़ देना। ये रानी तो बेटी का दुख का क्या हो, बेटी का दुख। सब हंस के काट लेना वो बढ़िया, रो के काट तावली मर जाएगा। हाँ। हंस के कटेगी तो जल्दी कटेगा। पड़ोस हम तक का वहाँ हमारे पड़ोस बढ़िया है। तन्ने दी बात का बेरा भी होगा। हाँ। आके कितना जानो तू बुझ भी, मैं ना तो थारे ऊ घर का, ना ई घर का, कदे मारे ताऊ के घरा सारी बात घाले ही गाल में, बेटी चोद कौन बताओ बेरा ने। और उन बेरा रह है। क्योंकि गाल में कोई बात हो ना, फट जा उड़े। और से सामने साहिवाल में कोई नहीं, मेरा कौन इतना चुगल खोरा चोरी। नाम बना लेते वे, दो बार तीन बार बूझ ली मैं, तम नाम बताओ ना मन्ने एक बार। नाम ना बतावे कती। ना तो जोनी धोरै फोन ना करे, पहला तू जा फोन मार घेर में। थारे घेरा होते नू कह दे ना, हाँ। इन ना बताई। हाँ। छोरी चोद के बतावे तो कोनी है, मन्ने तो काल भी फोन करे, बसंत धोरै खूब गाल दी है साले तो मन्ने फोन करके। बोली, बाबली चक्कू तो मारे थे अपनी माँ ने, नु कौन कहे बता? उन उड़े बात तीन तीन फराई। हैं? और फिर अपना कोई मुंह कान जाओ, तो अपना बैठ के चले जाओ भाई, क्यों चुगली करते हम तो थारा जा भी ना लिए ना। ए चाची, मैं बताऊं एक बात तने। गाल सवाद दूं, एक आधी सै कोई अड़ी गली में तो मेरा नू नहीं, मेरा सै कौन? न्यू नहीं देखते, पहला ही दुखी है यार। पहला ही फ्रस्ट्रेशन में है, दवाई चल रही मेरी। जब तो अभी तो मर रही। अरे इब तो एक दिन हुई तो का है। हाँ, ना, तुम तेरी बात तम कौन है? ये मेरा कौन है? मुंह बिना नाम के ऊपर कह दे। कोई मतलब ना, या बैठी कोई मतलब ना, या तो बेचारी नू क्या करेंगे। कोई ना, कदे कुछ नहीं। सागर, सागर सारी बात शांत है। अरे, अपनी बोली चाल, मैंने चाल, बबली सासू तोड़ेंगे। अरे, ताई साथ देखे, म्हारे घर कुणबे वाले दुख में मेरी गैल ना थे ना, तो साले छोरी चोद गया के मरण के भी कोन्या। मन्ने नू कही थी, मैं उनका मत जाओ, वे फ्रस्ट्रेशन देंगे तमने, ये गए उड़ा नहीं मानी इनने। उड़े तक मैंने कहा, मैं लेके आया डंगा घर में। चले जाते तो रो लेना था, हैं? हाँ, उड़े हो जाए, उड़े हो जाए, कुणबा, कुणबा, अब देख, गुंडू माँ, हाँ। चाहे मैं तू है, चाहे मैं नू के जाग के बतानी नहीं चाहिए। हाँ ना, गंदी बात है ना यार। भाई, ये दूर के तो कोई फोन नंबर ले रहा, सब नंबर ले रहा है। और गाँव सामने फोन आ लिया, हमारा पता क्या मतलब, हमारी बात सुन कर गाल में छोड़ मारे, मन नहीं मारे कि नहीं मारे। मेरा, मैं उस तक कहती कोन्या, लेकिन मेरा एक बेटी का दर्द के होया करे, लेकिन काल उससे इतनी भूंडी कहनी पड़ी मने, क्योंकि वे इतनी बकवास करे थे, चुप पे ना हो थे। मने नू कह रही, तू भी इज्जत आला, तेरी छोरी फका दी, मगा पंचायत में लात मार के छोड़ दी तेरी तो, मगा बहन चोद, मेरा तो डिवोर्स भी ना देता मने, अगर ना दूं मैं। हाँ, हाँ। कालू के दोस्त का भी फोन आ रहा था, या रिकॉर्डिंग पड़ी फोन में। हाँ। और क्या हो गया? मारी बीर मर्दा की ना बनती चाची, हम अपना अलग सा। बुद्धि आओगी ठीक है ना, पड़े रहेगा अपने। ना, तेरे न्यू हो ना। हाँ, ना, ना, हमारा पति कौन है? तेरे तो नाम बदनाम से और दुनिया बतेरी से। हाँ। इजड़ा के बबली नु बोली, पंचायत में नु बोली, इजड़ा है वो। सै इजड़ा जो अपनी औलाद ने नहीं पाल सकता, वो इजड़ा है और सै के वो। हैं? हाँ। इसका ब्याह में गए। हाँ। कोई जिक्र भी मन अपने मुंह तो करे। हाँ। ना करे, पति नहीं करे, किससे भी ना सुना। भाभी, पंचायत में तो दिखी भी, मैंने कमरे में बैठा रखी थी भीतर, वो सासू खड़ी थी सलाखा धोरै नू पकड़ के। अरे आई थी के? उड़े। अच्छा, उड़े। वो खड़ी थी, मैं थोड़ी ना थी, मैं तो गई भी कोने, लोग गाम जाया करे के पंचायत में। बदनाम करा है, और किससे कुछ ना करे। और कुछ ना है, बताओ, सवाद ले है बीच में बड़ के। हाँ। सवाद और सवाद, और कुणबा दूर है, पड़ोसी नजदीक, या बात हो रही घर गैल आज के। वो मेरी गल्ला रहे है। हाँ। मन कद्दे भाई नोता दे रखा था जी में आई। ए, जाइए भाई, पड़ जा। पढ़या कोने। आ जाए तू भी, आ जा बस। डरा दे। चाची, आगा मुत्ती एक एक जा है गाल में, तो मेरी तो कती इतनी सी भी बात होगी ना, इतनी सी भी बात होगी ना, वा भी बहन चोद उड़े ती जा है। बताऊं ना, के मतलब है? चाहे मैं के मैं करूँ, जिंदगी जी रही हूँ अपनी बढ़िया डाल, काचे काट रही हूँ मैं, मौज ले रही हूँ, मौज उड़ाऊँ हूँ, बता के मतलब उनने, हैं? ना हंस के ना काटू अपने गम और रोऊँ, न्यू बता। फिर बतेरी अच्छी थी, के होया फिर? भाई, ये थारे पाओगे नून नान की, कोई उड़े बाप जा है। भाभी को तो इतनी इतनी सी बात भी, बता, क्यूकर बेरा उनने। और फिर ऊपर से हमारा भाई कह दिन बोले, अपने बाल पाड़ लो भाई। हाँ। अपने आप ने मतलब रखो ना भाई, तुम क्यों फोन में बड़े रहो, क्यों बतलाओ सब? हाँ। क्यों बड़ा मेरी भाण के पीछे लग रहे हैं? ये मुझे हो गया इतना। हाँ। हम भाई भाण ना बोलते, ना बोलते, कोई बात ना, पर मैं उसका बुरा नहीं सोचती, वो मेरा नहीं सोचता। ठीक है, वो अपना बसा रहा है, मेरा खुशी है, दो बालक सो। ए, मैं बताऊं, कविता पलट रही है, उनका नू आग लग रही है। हाँ। अपनी कमा के लिया सके। रवे कौन है चाची, नू बता, अपने बालकां ने ना पाले। हाँ, कमा के लिया करना। हाँ। ये कदे पड़ जा। किस्ता पे बता, नू बता, काली हो रही, मतलब, इनका नू आग लगी, किसा पलट ले गया छोरी नू। नू कहा, काड़े क्यों ना रहा गांव में? देखो ना तू, गांव में क्यों रहेगा? अगले की नौकरी उड़े, छोरी उड़े पढ़े, भाई, ऑफिस के सारा वो करके अगला दुनिया नहीं पढ़ रही है। म्हारे गुड़गाम में, मेरी भाण लिकड़ी 6 साल हो गए। कंप्लेंट दर्ज करा दे, पीछे का नंबर ले ले। तो क्या मेरा था? ना तो कल फेर करके जागे। फोन कर दी म्हारे। देखिए रे बेटा, देखिए। जा तू ले ले ना। चल भीतर ले जा। बेटा, आ जाओ रे ना। देख, चल भीतर चल। ओए, बंदर आ गया, बंदर। पकड़, पकड़ जल्दी, बंदर आ गया। चल, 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 बस। आ जा, आ जा। चाची जी, न्यू बेरा लाग गया ना कि यो छोरी चोद का यो सै गाल में, जो चुगली चाटी करा, आड़े खूनम खून पूरी गाल के बीच में मारूंगी। एक बार बेरा लाग जाओ बस मने। जी, फटका भी नहीं खावे बहन चोद, चाहे लोग हो चाहे लुगाई हो। हाँ। हाँ। अरे वाह, बात अलग है, वो वे सारी बात जो जाण है ना, वो कर जाण है। भाई, के कहा करे, टूसी ना अपनी भाभी का दुख सच्ची बताऊंगा। हाँ, हाँ। तो तू नहीं, तू फिर सारी बात मदद करे हमारी को, क्यों ना करता? हम क्यों करता जानू? थाने में भी भाज्या गया था, चार देख लूंगा ना लेकर। फिर तेरी माँ का दुख आ गया, न्यू कर ला दे, दे, थप्पड़ भी मार दे, क्या हो गया? थोड़ी ना। इसकी बहन देखी ना। हाँ। वो न्यू नहीं कह्या करे, कर दिया झरमट आली और ना घूंघट आली, वो के कह्या करे, तम जानते हो, मन्ने तो बेरा नहीं। हाँ। वो ही सौदा है, कर जा कोई नाम कोई किसी और का लाग जा। हाँ। इनका नाम नहीं हो गया। अगले इनका उनका ला नौकरी कर, क्या कहती हो? ना, ना, ना। एक छोटी बात। तेरा कोई दिक्कत भी ना हो, कदे और है। तेरी माँ ने काल वो बसंत धोरै फोन करके मन्ने न्यू कही थी, छोरी चोद के तू भी इज्जत आला आगे, तू 11 लाख लिया है, मगर अपनी छोरी के। इतना बोल रहा है, मगर तू बहन चोद, सबने बेरा गाम राम शीशा हो है। ठीक है, सबका सबने बेरा रह है। और तेरा ना तो उन्हें ले लिया। फिर सुरेश ने भी 2-3 लाख लाए थे, बस लिया है उड़े तो घणे। और हम तो टोटे में बहन चोद 12 लाख लाए यार, देख छह में फैसला करया। क्यों? तो मैं, क्या बात की जाए हमारी, ये करया होगा। दूसरे की उड़ा दे यार, वो मर गया ना बेचारा। वो न्यू बोला, "रामवीर तू के करण लाग रहा है?" न्यू बोला, "भाई तीन चक्कर काट लिए घर के म्हारे, फैसला कर लो, फैसला कर लो।" और वो जो शक्ति का है ना, वो आया था, घणा बोला था, न्यू बोला, मैं पापा ने बोला, "भरतपुरी है, तू कितने किल्ले हैं तेरे?" बड़ा काम करना, एल टाइप के सोफे मांगे, बहन चोद के ब्याह तै पहले आए। जिसे सोफे का जरूरत था, उसे दे के आया। हाँ, कौन देगा 75,000 के सोफे? आज सुनीता किसे सो पैर मगा दीजिए ना, तो बड़ी और ना मना समझ। अमीर होते ना, तो न्यू ना करते। अमीर, अमीर चिल्लावे थे, अमीर से, अमीर से। रानी बनकर रहेगी छोरी, बाकी ने ढेड़ न करवा दिया वो रिश्ता। गया था प्लाट बूझण मेरा बाबू फ्लैट पे, और फिर बोले, "छोरा तो कति दीवे तळै अंधेरा, हमारे घर में छोरा है।" मल्या था, 2-3 दिन पहला भी खड़्या था, गाड़ी धो रहा है। हमने सारा बेरा है एक एक बात का। हम बावळे ना सां। शहर के बालकां का बेरा ना पाटता। गाम में आगा फिर भी बेरा लाग जाया करे। हाँ, हाँ। के सै, के ना सै। कल उन्हीं दिन कह रहा था, इनका राम पत्तन बोले, मैं वो 7 बजे मर लिया था, मरे पखा दे मेरे कर कर के लो बोला। कल आया था, वो क्या हुआ था, ले बड़ा गंदा कुणबा भाई। मतलब भूखे ही मरे हैं कति छोर। ये एक तो ये धर्मवीर के, अरे ये मरे पे भी रोटी खा गए। बांध के रखी है, रात ठोकण लाग रहा सारा कुणबा। और फिर डीजे पा, डीजे को गाँव नचे। ए उस दिन तो मरया। बस गलत बात नहीं सरोज। कुत्ता मरा नहीं। हाँ। कुत्ते का भी गाँव तो माणस था। बोले तो मत है ना, बोला। पूरे गाटे में डटे 3 घंटे का ये। बबली देख ना, तो अपने माँ बाप ने छोड़ के भाजी कदे नहीं, कति लेकर भाज गयो। इन्ने बड़े दिमाग खराब करके गुस्से में बेशक लिकड़ गई, पर किसे छोरे के लेके फाइल ना भाजी मैं। इतनी गंदी औलाद कोन्या मैं। ठीक सै, सबका सबने बेरा है। अपनी सूट सीम लिया कर, दिमाग में क्या अरे यो कृष्ण का पोता भी ना, वो के भाणजा के आ रहा था, वो भी ना टिकण दिया था, निशा ने मरण ने मजबूर हो गया था फाटक पे कट्टण ने। गांव के भी तीन तीन ना छोड़े, चार चार। हाँ, सबका सबने बेरा है। सबने सबकी इज्जत का बेरा है, किसका कितनी है। हाँ। चल, आ जा। ना, इज्जत आले कौन सा इज्जत आला? बस कोई ना, ठीक सा, छोड़ तू। या बताऊं, बांबरी है गली में, खामखा इसका नाम ले दे हैं। या इसी शै कोनी, और भतेरी है तेज, घणी चापलूस है ये। वैगनार आले हमने तो ना देखे, कौन थे? हम बे। हाय, फिर ये कोई टूसी ते बैर होगा किसे ने। पक्का ये टूसी का बैर है किसे गैल। हाँ। म्हारे आले तो क्यों लाऊंगी? उनने के मतलब है? लगा भी रहे हो जी, के बेरा। फिर कुत्त्या पे पार बसाई गुंडे की, कुत्ते मारेंगे। ये गुंडे हो रहे आजकल, गए गुजरे। अरे वो चल रहे था के? मगर इसे गुंडे कुत्त्या न मारा है, बता। छोरी चोद गए, इंसाना न मारण का दम कोन्या। कुत्त्या पार बसावे बेला बेचारे, बिना जुबान के, जुबान कोन्या होती इनके। या गाल है ना, मन्ने इसा लागे, दादा कह था ना, कोई ना लिकड़े। माँ नू कहूँ थी, मैं लिकड़ूंगी, तू बोल ना। कह दी मन्ने आज, अब का बताती, मैं लिकड़ती, यार कौन थे छोरी चोद के। खामखा गाल ने परेशान नहीं करया करे न्यू। जब टूसी खड़्या हो जाए गाल खातर, तो मैं क्यों ना खड़ी हो जाऊंगी, मैं भी हो जाऊंगी। बेचारा ठीक से हो गली में। के बेरा कौन थे, किसके यार थे वे? हाँ, भतेरी छोरी रहे गली में, कुछ ना बेरा, गंदी भी तो रहे कादी। उती आए होंगे मिलने रात ने। एक वो मोटरसाइकिल वाला आया करे, बुलेट लेकर, भट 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 भट। अरे मुँह एक की तो इनके बाहर ने टूसी हर गए, एक पीछे शिकरा का दो तीन घर चूज कर रहा है। न्यू नहीं बेरा सै कौन पर। ये आपसी रंजिश हो है मम्मी। हाँ, ये बेरा ना पाटती। लेकिन या भी के मतलब है, गाल न ठाणा पूरी ना धर, सोण ना दे किसे ने। बालक भी है छोटे गली में, न्यू बता कोई सा लिकड़ के बच्चा एकदम तो बाहर भाज ले यार, आ जाता अगर। हाँ, गलत बात तो गलत है भाई। चुगली चाटे अच्छे ना होते, इब कर ज्या कोई, अर नाम किसे का आ ज्या, खामखा की बात। अर किसे गैल भिड़ना भी नहीं चाहिए जब तक नू नहीं बेरा हो ना भाई, कौन किसने कही, के सबूत सै। इब कोई नू कह दे फलानी नू कह थी, ढिकड़ी नू कह थी, है बेरा पट्टे ना। इब आजकल के करे है, कहना खुद है अर नाम दूसरे का ले देंगे कि वा न्यू कह थी, कहना जबकि खुद हो है, नाम भी दूसरे का। हाँ, मरवा दिया करे ये चुगली चाटे, न्यू नहीं बेरा, मौत बुलवा देंगे। ये गाल में का हो ना, एक दूसरे ते प्यार प्रीत हो ना, तो सब कुछ ठीक रहे। हाँ, प्यार प्रेम होना चाहिए गली में, एकता होनी चाहिए, जरूरी हो है। हाँ। कितना बड़ा गांव है आपका। बस कुछ ना भाई, सब बढ़िया है। मम्मी है, ले मैं फिर आज ले आऊं के गलत दो सूट तड़के। हैं? तड़के ठा ले आऊं। ठीक है, तड़के सूट ले आऊं, सूत तक लिकड़ेगी, ठीक है। हाँ। फिर मैं चली जाऊंगी अपना, है ना? और अड़े खामखा नहीं हो ना, नुए रहना अड़े। अड़ सीख्या ना जा, गर्मी आ जाएंगी, बार अप डाउन हो कोन्या। फिर वो सीखण में भी वाहे लॉस है, उतना ही लॉस है फिर। कोई ना, 10,500 लगेंगे महीने के, हो गया। तू संभाल लेगी नी इसने, चकचुंदर ने? ओ चकचुंदर, आइए लाडू, आइए, आजा। चिड़िया का बच्चा। बेटी चोद के छोड़ के जाने का जी नहीं करता, ऐसा मोह पड़ गया ही मैं। आए राम। ब्लैक पैंथर बहुत बड़े गांव है भाई, बहुत बड़ो है, पांच छह पन्नों से। लाख्यान, मिंगैन, चुड़ैन, चौधरैन। मम्मी, कितने पाने हमारे गांव में? कितने पाने हैं? पांच है, चार? चार। लाख्यान, मिंगैन, चौधरैन और चुड़ैन। पांच पाने, चार। देवांशी भाई, पाणी मत खंडाओ रे, पहला ही कम से। बादली में पाणी नहीं रह रहा, खारा हो रहा बेटा, मुश्किल ते तो भरवावां हां। पाणी भी मोल का हो गया अड़ै। यूपी में है मीठा पाणी मम्मी, जमुना रह है ना, जमुना नदी है जित, उड़े के आसपास के गांवां में है मीठा पाणी है, कती नू बेटी चोद जमीन तै स्वर्ग है। और सस्ते प्लाट सै यूपी में, गामा में। बांध के दो तीन गा, लेके 100 गज का प्लाट बना के दो कमरे, लैटरिन, बाथरूम और रसोई, मौज काचे काटे उड़े अपने। अच्छा दूध मिले, चारा गेरे उड़े उड़े किले में उड़े बोले जवार। किते बाहर मीठे पाणी में प्लाट ले ले मगा कती जित जमीन ते मीठा हो। अपनी सोच रही हूँ मैं तो सपने में। बताऊं, सबके तो भाण बेटी है और सबके घर में बहू सै, सबके घर में भाई औरत सै, आदमी है, ठीक है, यह बात सोचनी चाहिए। के? कौन? सब ने बेरा, सबका छोड़। और काली आंख हो रही मेरे भाई की, मेहनत ते लिया बेचारे ने। इन छोरी आगे ब्याह कर करके उनके रुपये ले ले प्लाट लिया है गांव में। सारे गांव में, सारे गांव में बेरा है। मेरे तै कौन भिड़ेगा, मेरे तै ना भिड़े कोई, सब ने बेरा, गरम दिमाग की है यार। फिर क्यों भिड़ेगा मेरे तै कोई, सब ने सबका बेरा, वो तो गाम राम ने सब ने बेरा है। कौन किसा है अड़े। मेरे तो बेचारे बाबू ने नू के नू छह लाख लिए, नू के नू ब्याह मला दिए। हैं, हम तो खाली हो गए। देख, लोन कट्टण लाग रहा है वो अलग। हाँ, जब तो ये छोरी चोद के कूदा है सर पे। सब ने बेरा या खून कर देगी, गंदे दिमाग की है या, अपना मार सके तो या दूसरे ने भी मार देगी। और जात के ऊपर भाई मारना भी पड़ जा, कोई गलत बात ना सुनी जा किसी ते, ना हो तो ना सुनी जाती, छो में उठ जा हाथ। इब इस तै नू ये तो कही थी माँ को उसकी कंप्लेंट दर्ज करा दे, कौन है वे। हाँ, ठाकर थाने में दे दे, कौन छोरी चोदे, जवानी फूट रही है किसमें, डट्टे कोन्या। ये कंवारी छोरी आती आया करे गली में बट बट करते, जवानी अधर उठ रही है। और किते मरेंगे छोरी चोद के किसी के हाथा तले, बिना औलादा जाएंगे फिर रांडे। दादा नु कहा, कोई ना लिकड़े, मगर सब लिकड़ ज्या है, कोई क्यों ना लिकड़े। चिल्ली मारी होती, फोन कर दे ठाके नंबर पे, एक्का कोने गाल में पर। फिर नु कह दे, बबली नु कह है। मैं तो काका टूसी ने तो मानू बेचारा, कि मैं बात हो जाए ना, वे एक फोन मारो, चाहे नु कह दो, बेशक लिकड़या होगा बाहर, चाहे लड़ाई हो रही हो, चाहे बोलो मत, बेशक जब भी काम आओगा, एक नंबर का आदमी से ये, और कोई काम नहीं आवे, सब मतलबी हैं। जो जिसा होगा बताया ही जागा। मनोज भी ठीक सै एक गाल में, यो भी बेचारा ठीक सै, काम आओ दूसरे के। रोहित भी ठीक सै, मोहित भी ठीक सै, कई ठीक सै। बस उस दिन मन्ने इसमें नवीन का छो आया था, एसी का तार ना लाया उस दिन, और काका भी उड़े खड़्या, न्यू नी मैं ला द्यूं। बेरा है छोरा रात ने क्यूकर टसक टसक सोया बेचारा, छोटा जलप। छो मेरा न्यू आवे है, अब हम तो सबका काम आ जाए, म्हारा कोई ना आवे फिर। जब ये तो मेरा छो उठ्या था, न्यू ये तो कही थी मैं, वो ना आई के उदन दिमाग खराब हो रहा था मेरा, याद आ गई मेरा वा बात। और के बात थी? बता, आगे बढ़ रहे हैं, अपने कर्म तो बढ़ रहे हैं। बेचारे ने प्लाट ले लिया, मेहनत तो लिया, पढ़ के इतने इतने नोट्स पड़े रहा करते, मेहनत करी है अगले ने, इतनी दूर लाजपत नगर तै भी आगे जाया करता, पुश अप डाउन करया करता, देह टूट जा। दुनिया के चूतड़ा में दर्द हो जाए बेरा ने। ले लो, मेहनत करो और ल्यो प्लाट, कस्सी बजाओ ना खेता में, पढ़ना बस की कोन्या तो। कोई बात ना, कोई ना। न्यू भी सै, न्यू तो सही। या बीजेपी सरकार इब जाणी चाहिए। इन्हें बहुत राज कर लिया, तानाशाही कर रखी पूरे देश में, तानाशाही। राम मंदिर बनाए इतना हरियाणा में, स्कूल क्यों ना बनाए बालका ती, गरीबा ती? हाँ, और जिनकी छोरियां ने ये छोरी चोद के गंडे बटेऊ लिकड़्या हों, वे भी पढ़ा ले अपने बालका ने, है ना बेटा? हाँ। राम मंदिर बना खड़ा कर दिया, पैसा ला दिया छकमा। एजुकेशन पे ना लाते रुपया। हाँ। फोन। आए मम्मी, इसने डॉक्टर कद दिखा के ल्याओगी? टाके कटेंगे उस दिन, चल लगी तेरे। जा बैट ठा के ले अपना। जा बैट और बॉल लिया, खेलांगे, चल। फोन ना मिले। चल ठीक है भाई, मैं खेल लूँ इसके गैल थोड़ी देर बैट बॉल। फोन मांगे है यो बदमाश। चाय पी लियो यार, दे मेरी चाय नहीं। तीसरा कप है यो, तीसरा। ईब छूट जाएगी यार, बाहर रहे पछ। मोटी तो पतली भी हो जाएगी। देख किसा मासूम सा चेहरा मेरा, किसी प्यारी आंख से काली हुई पड़ी है। इसी हालत बना रखी है तो बस के बताऊं। मम्मा। कल ले आऊंगी अपने सूट ठा के मैंने जब करता। मम्मा। हाँ। पिल्ला लिया और सुसरे। बॉल और लिया, बॉल। हाँ, जा बॉल और ले का। म्हारे खेता के गाम में भुगले बरगा रंग चढ़ रहा था। 4G का जमाना, छोरी लाइव चैट करेगी। मर गया रे मेरा फौजी, बड़ा दुख आवा मन्ने। मेरा दोस्त, मेरा होने वाला, मेरी दुनिया। देख, इसके लिए हमने सपने देखे थे दोनों ने। एक लाड दे पहला, लाड दे, लाड दे, लाड दे, एक और दे। बेटा, तेरा पापा मर गया, मेरा तने। हाँ, यो तो तेरा पैदा करने वाला बाप था, वो तने पाले। मर गया पर वो। ले। ए, ए, जा बॉल ले का। चल, बॉल ले का। दे दूंगी अड़े फोन। चल ऊपर चलांगे कमरे में, खेलांगे। बॉल और लिया, बॉल। नाना जी के पास है, जाओ लेके आओ, चलो। चलो ठीक है भाई, कर लो तुम भी अपना काम है। चाय नहीं पीते रे यार, के करा, भड़क होगी शर्म है। चाय पी और के जाट शाम चाय पिया कर। आपका पता है जे एंड के में कितना सुधरा है या बीजेपी में, नहीं तो खाली होती थी। पहला सबने बाय कर, बाय कर पहला सबने। और एक किस दे, फ्लाइंग किस। ऐसे देख, देख, ऐसे दे दे, ऐसे नहीं, हाथ से ऐसे करके बोलो, I love you. New कह, I love you guys, guys, mama, friends. और हाथ जोड़ो, हाथ जोड़ो एक बार, सबको राम राम बोलो, राम राम बोलो, बोलो राम राम। आम बोल रहा है बेटी चौदह, आम आम, आम आम बोल रहा है। यही बस, हाँ, यही बस साफ ना बोलता बदमाश यो, साफ ना बोलता यो। चल, चल खेलांगे, बाय बाय। मैं खेलने चली, बाय बाय। मेरी बाबा खेलने जा रही है, बोल दे, बोल मेरी, बोल मेरी, मेरी मम्मा खेल ने जा रही है ऊपर। बोल, बोल, बैठ के साथ। हाँ, ऐसे बोलते हैं। देखो, ममाज बॉय टी शर्ट पहनी है जिसने, लेकिन ये नीचे है ना, इसको कुछ भी पहना दो, मैं ले पहनता नहीं है, नंगू कहीं का। चल बदमाश, भाज ले।